पुकारो। अन एक एक माटी मनक्या तू रे नातेती रे जोडो। ए, ऊ दाढी वाळो। तू नांदेडे वाळो। हे आंध्रा कर्नाटक वजी तेलंगाणा माई। अरे दिलेर माई तारो चेता नाको तो लोई। जतान केये वाळो। समजान दे वाळो। ए, नकती झुके वाळो। क्या बात है। शेवटेरो कडवो, शेवटेरो कडवो काई के? अरे कोई केरेच काशीनाथ नायक केला हमेन छोडन चलो गो। शेवटेरो कडवो। कोई केरेच काशीनाथ नायक केला आधी वाटे पर छोडन चलो गो। अरे दर्शक समण घालन देखो मार भाई गो समधी सगा सेणो। काशीनाथ नायक छोडन कोनी, केरी नातो तोडन कोनी, तो सिंदूर ना गोरमाटीती जोडन चलो गो करन ताणी कतरे। काई के? ए, प्रेरणा देवाळो। तारो गजर कराता। वेळ कमी, शेवटेरो शब्द, वेळ कमी छ करण के। अरे हा, ओ, हो। अरे एक कोनी, दी कोनी, 16 पुस्तक लखो। ए, आता होत डायरीरे माई एक एक शब्द वाचो। गोरून केवाळो। ए, माटी मनक्या, फक्त बाई पोरी सारू कोनी, ये जगेरे माई जतरा बी दळ छ, वो दळेन चेतना देरो काम जर कोई कीदो, तो नायक भिया कीदो तो, आणि वो चेतना दने दन तम हम गोरमाटी केनताणी। म सुरुवातीन केनाको, अरे गोरमाटी झुंडेती कोनी, झुंडेती कोनी, एकीती कत तरी बेशेर करत छ। आणि आज सोगंताणी खानताणी जाहीर साथ देती, मारे दिलेरे माई गोरमाटीरो लोई छ। आणि रातेना प्रकाश भिया केनाको, अरे तम हम बाप तमारो हमारो वेगळो छ, पण विचारेती घरावाळो बाप तमारो हमारो काशीनाथ नायक छ। आणि वो नायकेर सोगन खान जाहीर छ।